सिंध हुकूमत तरफां आगस्ट में प्राइमरी ऐं जूनियर स्कूल टीचर्स की भर्ती लाइ टेस्ट वठण जो फैसलो करे वरितो। सईद गनी चयो आहे त टेस्ट लाइ डिवीज़न सतह ते सेंटर्स कायम कया वेंदा। टेस्ट वारे अमल खे साफ़ शफ़ाफ बणाइण ऐं नतीजा तकड़ा जारी करण लाइ जदीद टेक्नोलॉजी इस्तेमाल कई वेंदी। कराची में तालीम वारे सूबाई वज़ीर सईद गनी की सदारत हेठि इजलास थियो, जंहिंमें सेक्रेटरी तालीम अहमद बख्श नारे जो IBA सखर के वाइस चांसलर मीर मोहम्मद शाह, रजिस्ट्रार डॉक्टर जाहिद हुसैन खंड, IT एक्सपर्ट जफर अहमद, डायरेक्टर HR मोहम्मद जुनेद ऐं ॿियनि अमलदारनि शिरकत कई। इजलास में उस्तादनि जी टेस्ट के तरीक़े, सेंटरनि, उम्मीदवारनि जी बायोमेट्रिक हाज़िरी ऐं फौरी नतीजा जारी करण समेत ॿियनि मामलनि ते ग़ौर वीचार कयो वियो। इजलास में सिंध अंदर PST ऐं GST जे 46,500 खां वधीक ख़ाली जायुनि लाइ मिलियल 5 लख दरख़्वास्तुनि ऐं उन जी टेस्ट जे इंतज़ामनि बाबति आगाही ॾिनी वई। इजलास दौरान सूबाई वज़ीर सईद गनी चयो त डिवीज़न सतह ते 6 डिवीज़न कराची, हैदराबाद, सखर, शहीद बेनज़ीराबाद, मीरपुर ख़ास ऐं लाड़काणो में टेस्ट मुनक़द कई वेंदी। हर सेंटर ते थींदड़ टेस्ट जी CCTV रिकॉर्डिंग कई वेंदी। सूबाई वज़ीर चयो त समूरनि उम्मीदवारनि खे मुकमल तौर खुलियल फिज़ा में टेस्ट ॾियण जो मौक़ो मुहैया कयो वेंदो। टेस्ट के शफ़ाफ बणाइण, मेरिट ते तकड़ा नतीजा जारी करण लाइ क़दम खणूं पिया। हुन चयो त हुकूमत चाहे थी त समूरनि उस्तादनि जी भर्ती मेरिट ते थिए त जीअं बहितर नतीजा साम्हूं अची सघनि, जंहिं लाइ जदीद टेक्नोलॉजी इस्तेमाल कई वेंदी। इजलास दौरान ब्रीफिंग ॾींदे IBA सखर जे वाइस चांसलर चयो त हिन भेरे टेस्ट डिवीज़न जी सतह ते थींदी। टेस्ट पहिरें मरहले में PST ऐं ॿिए मरहले में GST जी वरिती वेंदी। ईंदड़ महीने अगस्त जे ॿिए हफ़्ते में टेस्ट वठण जी कोशिश कई वेंदी। हुन चयो त हर उम्मीदवार जी इनफरादी जवाबी शीट हूंदी, जंहिं ते उन जी तस्वीर ऐं मुकमल ॼाण पहिरीं ई लिखियल हूंदी। टेस्ट खां पोइ उम्मीदवार IBA सखर जी वेबसाइट ते वञी पंहिंजी जवाबी शीट ऐं जवाब खे पाण मुरादो चेक करे सघनि था।